सुना सुना गांव वाला मन, एक झिन डोकरा हमर कुकरी ल चोरा के भागे हे। ओ डोकरा ला अगर भेंट डारिहा ना, त लहू के उछरत ले मारिहा साले ला। दी डोकरा ताय का रे, बता देव का? डोकरा के सुकुरदुम हो जाही। ए डोकरा ह एक हफ्ता होगे इसनेच करत हे। कुकरी चरे बर निकलथे अउ छबक के उच कुदी ले फरहार। चल रे डोकरा, ए कछु नी हो, सोधा देबे त अउ मुड़ म मुतथे साले ह। ए निपोर के गांव भर म बगरा देथे। चल भई ग, बनते हाथ मारे ल लागी। धकर धकर जावत हन किसुन भौजी घर। पाँव परत हो भौजी। का तोहरो घर सरकारी सेप्टिक बने हे? हाँ, बने तो हे गा, लेकिन वहाँ मन छेना रखथन। वाह, कतेक कन सकेल के रख देस ओ भौजी, मोला देबे न वो, भुट्टा भूंजहूं वो। अई ले एक जना गा, छेरी लेड़ी ता। छेरी लेड़ी अउ गाय के गोबर अलग होथे वो। गाय के गोबर गाय के गोबर होथे, अउ छेरी लेड़ी हमन भुट्टा भूंजबो ते नी चिन्हाही। मान गए अक्षय। एकर घर तो होगे, अब तुंहर घर आबो। कुकरी साग खाहूं, बोकरा साग खाहूं, हड्डी छड्डी चाट चाट के मस्त झोर साग में खाहूं। मैं, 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 मैं। छेरी बोकरा बधिया लेड़ी खाहूं, बधिया साग खाहूं, मस्त बधिया खाहूं। तहूं खा। मैं कुकुर ला घलो खाहूं। बरा तको खाहूं। कुकुर लेड़े तको सान के खा, थोड़े मस्त लगथे, मस्त। आजकल के लइका मन अपन डोकरी देख चिन्हे नहीं सकत हे। बिचारी मन काय काय साबुन में नहा के, काय काय चुपर के खपसुरा गे। अब किसनो डोकरी रहे चिन डारो, यानी कि दलचिन। एक, पहली डोकरी ल देख, दो, डोकरी ल धो, तीन, डोकरी दलचिन। एक, दो, तीन। अपन डोकरी दलचिन। अतिच भूख लागत रे, देकर मैं पूछथों, हगा समोसा रखेस का? कतका वाला देव? 10 वाला धन 20 वाला? का फरक हे? 10 वाला अउ 20 वाला? 10 वाला लेबे त खोर्रा दिहा, अउ 20 वाला में लेबे त चनक संग। ये दादा, अउ 20 वाला में चटनी डार दे नहीं। ले धर साले झूठा, चटनी डार दे हो, 15 रुपए दे। हाँ तेरे साले, समोसा के भगवान ला लपेट के दे दे रोगहा। अति भूख लागत भगवान समोसा देवा दे। ये दाई, माँ कसम बहिनी की निकिन नी होत मोला, तोर जय हो दाई, झुपत झुपत आबे दाई, झुपत झुपत आबे। ये दारी कुकरी मांगहूं साले ला, बड़ दिन होगे मोर मुंह कुकरी नी बुझा हे दाई, कुकरी देवा दे। आई, कैसे होगे रे? देख तो कका, समोसा ल देवाइस हे अउ कुकरी ल कहे त ऐंठ दे। का कहे? मने कुकरी खवासत हे गा, देख भाई कुकरी देवाए कही। चुप बा। मैं हर खाहूं चे, नहीं देवाए ढाबा जाहूं। जा, जा, इहाँ समोसा ल बढ़ के कहीं नहीं मिले। पूछ तो, रमकेरिया ल तको नहीं दे का खट्टा मा? तैं कहिबे त मैं रांध देथंव। तैं अच्छा बनाबे ना, तैं अपन डौकी ल कहिबे। मही बनाहूं भाई रे, दाई किरिया। कैसे बनाबे ले बता। फुल मसाला डार के अंधना म पकाहूं। अउ तैं टेंशन झन ले भाई, ऐसे बनाहूं तेकर दाई दू परोसना ले खाबे, मजा आ जाही। अउ नहीं मिठाही त? अउ तहूं निपोर, अब मोर डौकी लेकर बलवाओं का, तब पतियाबे। अरे, अरे, नाराज झन होबे भाई, बहिनी किन कई साल के भुखाए हो। तहूं शिक्षक भर्ती में फंसे हस का जी? हो, तैं कैसे जाने? अरे सुन, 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 तोला कुकरी खाना हे ना? जबरदस्त मसलहा लपेटा वाले मंगवात हंव। एल धर थाली ला, अउ दे 200 रुपया निकाल।